सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महिला आरक्षण बिल राज्यसभा से भी पास हो गेल। समर्थन में पड़ल 215 वोट, विरोध में एक्को वोट न पड़ल। चंद्रायन 3 आज से फिर से सक्रिय हो जात, कल सूरज उगत आउ ऊ काम करे लगत। राहुल गांधी दिल्ली के आनंद विहार रेलवे स्टेशन पर कुल्ली के वर्दी में माथा पर बोझा उठौलन। मध्य प्रदेश के ओंकारेश्वर में ओंकार पर्वत पर स्थापित कैल गेल आदि शंकराचार्य के 108 फीट ऊंचगर मूर्ति। गंगा जी में धीरे धीरे पानी कम हो रहा है, जेकरा से क्रूज आउ कार्गो के परिचालन पर छा सका है संकट। नवादा के कुहिला मध्य विद्यालय में मिड डे मील खाए से 17 लइकन हो गलन बीमार। बांका के कार्यपालक अभियंता संजीव कुमार के घर से 40 लाख नगद के साथे 4 करोड़ के जमीन जायदाद के कागज बरामद कयल गए। भारत कनाडा के वीजा रोकल। पंजाब के गैंगस्टर मोस्ट वांटेड सुख दू कनाडा में मारल गए। पाकिस्तान में जनवरी 2024 के अंतिम हफ्ता में हो सका है चुनाव। रूस यूक्रेन के पूर्वी और मध्य शहर पर कैलक है हमला। नेपाली प्रधानमंत्री प्रचंड कल जा सका था चीन। गया जी खटाल के गोबर से गैस प्लांट लगावे के नगर निगम कर रहा है तैयारी। गया बागेश्वरी गुमटी पर मालगाड़ी से टकरा गल एगो स्कूटी सवार। पहाड़पुर टीसन पर जल्दीए बनावल जाए रेल थाना। गया जी के 3 दर्जन स्कूल कॉलेज में बनावल गेल है पिंडदानी सभे लेल आवासन। और अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीच पहलका वनडे आज। 19वां एशियाई खेल के उद्घाटन में भारत पुरुष हॉकी टीम के कप्तान हरमनजीत प्रीत रहतन ध्वजवाहक। सुनील छेत्री के गोल से भारत बांग्लादेश के 1-0 से हरा दिलक। भारत में पहली बार आयोजित कैल जा रहा है मोटो जेपी रेस, जे आज से है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।